केतनो खियाइने इना मोटात बाड़े हो से जे पटकिया लेके इ लोटात बाड़े हो नी कहनी हमें दूध पियाव साधु बाबा कहे धाम घुमाव अच्छा वैद्य जी कहे जन्म घूटी पियाव साधु बाबा कहे कि धाम घुमाव गांव के बड़का मुखिया कहेले गांव के नौका मुखिया कहेले एकरा धैले बा एकरा का भइल बा काथी कही कौन भौंक रहा है ये बदतमीज फौजी हो काथी कही एकरा लाइट से धैले बा